उदय। बड़ा होके क्या बनेगा? पुलिस। पुलिस बनेगा। फिर क्या करेगा पुलिस बन के? ए, चुप रहा, तू पीछे से बात करेगा, मारूंगा। चोर को मारेगा। क्या बनेगी बड़ी होकर, क्या बनेगी? डॉक्टर। डॉक्टर बनेगी। क्या करेगी डॉक्टर बन के? सूजी। सूजी लगा। चल बता बेटा, बड़े हो का बनबे? जोर से बोल। डॉक्टर। चलो अच्छा बात है संगवारी हो, ये मन बड़े हो तीन तीन झन डॉक्टर बनही हमर घर के मन ह। ज्यादा दिन चल के बड़ा हो क्या बनेगा तू? डॉक्टर। डॉक्टर बनेगा। फिर क्या करेगा डॉक्टर बन के? डॉक्टर का काम क्या रहता है? डॉक्टर का काम? सूजी लगाना। सूजी लगाना। और बच्चा पार्टी में के बड़े बच्चा स्कूल ले आ गे अउ का कहत पता है कि मन नहीं लगे स्कूल जाए के। काबर मन नहीं लगे बेटा, बता तो। घाम घाम में आथे त गर्मी लगथे। गोड़, कते गोड़ पिराथे बता त मोला। रेंगे के बेर पिराथे माड़ी हा? वो पिराथे? डॉक्टर घर जाएगा? हाँ, जोर से बोला कर। अउ का लगथे, अउ का लगथे तोला? तो लेगे बर आथन ना, ये तो दूर नहीं है, पास में है ना। चल ठीक है, कल से लेके लाहूँ, ठीक है? अउ कुछ लगथे तोला? अउ पढ़ाई वगैरह ठीक से होथे त नहीं होथे ना? क्या बनेगा आगे चल के, बड़ा हो क्या बनेगा तू? डॉक्टर। डॉक्टर बनेगा। फिर क्या करेगा डॉक्टर बन के? डॉक्टर का काम क्या रहता है? डॉक्टर का काम? सूजी लगाना। सूजी लगाना। और? चेक करना। चेक करना। क्या चेक करना? माड़ी घुटना दर्द, गला। माड़ी घुटना दर्द। दर्द, गला। गला। चेक करे पड़थे। हैं? चेक करे पड़थे, डॉक्टर करनी है। अच्छा, फिर उसके बाद क्या इलाज करते हैं? मेरे गाय भी आ गई। अरे यार, गाय आ गया यार बीच में यार, इंट्रो। क्या? रुक, रुक, ए बेटा, इती आ, इती आ, तो फिर बांधबे, चल। वो खोल के चल दी, खोल के चल दी। फिर उसके बाद जैसे कि दर्द होता है तो क्या इलाज करना पड़ता है? सूजी लगाए पड़थे, दवाई दे पड़थे। सूजी लगाए पड़थे, दवाई दे पड़थे। अच्छा, बुखार में कौन सा दवाई देथे? बुखार के। बुखार के। और कौन सा सुई लगाथे? बुखार के नहीं लगाथे। हाँ, ऐसे का बुखार के सुई लगाई? अच्छा, ये है डॉन, हमारे घर का सबसे बड़ा डॉन। इधर आजा बेटा, ये तेरा नया बैग दिखा। सुन इती आ, अभी चंदन के हो गए, ये सिद्धू पटेल है। का सुपना, ए बेटा बाद में खाही, एला दे बेटा, बैग ला मैं रखत हूँ, एखर भी इंटरव्यू चलही। ए इती आ, पैसा तेरे अभी 5 दिया हूँ उसको, तेरे को भी दूंगा। नाम क्या है तेरा? सिद्धू। पूरा नाम? सिद्धार्थ। सिद्धार्थ पटेल। इती आ ना थोड़ा से। सिद्धार्थ पटेल। कौन क्लास पढ़थस? उदय। उदय। बड़ा होके क्या बनेगा? पुलिस। पुलिस बनेगा। फिर क्या करेगा पुलिस बन के? चोर को। ए, चुप रहा, तू पीछे से बात करेगा, मारूंगा। चोर को मारेगा। और चोर, ए चुप रहा, और चोर तेरे को मारेगा तो क्या करेगा? हाँ, जोर से बोल। हैं? कोई ऑप्शन नहीं है। पुलिस बनेगा। ठीक है, आजा तू इधर आजा। नाम क्या है? का नाम है तोर? कुमकुम पटेल। कुमकुम पटेल। कौन से क्लास में पढ़ती है? प्रथम। प्रथम। क्या बनेगी बड़ी होकर, क्या बनेगी? डॉक्टर। डॉक्टर बनेगी। क्या करेगी डॉक्टर बन के? सूजी। सूजी लगाबे। कोन ला? बुखार धरे। हैं? बुखार धरे। जेन ला बुखार धरे, तेन ला सूजी लगाबे। ठीक है बेटा, तै चुप रह तू, एक मिनट अउ बचे। सूजी लगाबे, हैं? अउ का का करबे, अउ का का होथे, डॉक्टर मन के का का काम रहिथे? घर घर में जाके भी सूजी। घर घर में जाके भी सूजी लगाबे, सिर्फ सूजी लगाना है। हैं? दवाई देना। दवाई देबे, का के दवाई देबे? कोई खाए ले तो। ऐसे का, ये देख, ये मोर गोड़ पिरावत, ठीक है, ये डॉक्टर, छोटे डॉक्टर, ऐसे हो, ऐसे हो बेटी, रुक ना, ये मोर गोड़ पिरावत है, ये दे, ये गोड़, तो का करना चाहिए मोला? सीधा होके बता, इती देख, इती। देख, देख, हाँ, तोरे गोड़ लग गे, ओला बाद में देखाहूँ। एकर संगवारी हो, पट गे तो गोड़ लग गे डॉक्टर के। तो सुन ना, ए बेटी, मोर गोड़ पिरावत, का करना चाहिए बता? हैं? बने मलहम लगाना है? अरे बाप रे, तो डॉक्टर के बबा है यार। अउ एक झन कहाँ है लिम्बू? पछुआ गे। पछुआ हे, आवत होही संगवारी हो, आप मन अउ रुको दो। दीदी सन। दीदी सन, ठीक। ये आ गया हमारा छोटा बेटा, मोर छोटे बेटा आ गए। हाँ बेटा, अभी छुट्टी हो गए? का नाम है तोर? जोर से इती ल देख के बोल। लिमेश। लिमेश पटेल। कौन कक्षा पढ़थस? उदय। उदय। और कैसे लेट हो गए आए में? रेनू सन आए हो। रेनू सन आए हस? तो भाई मन सन काबर नहीं आस? जोर से बोल, जोर से बोल, आए? काबर नहीं अगोरव एला वो? मारहूँ झापड़ ना भाई, साथ में लाए करो। कौन है? एक साथ आए करो, एक साथ आए कराए। अउ कौन कक्षा पढ़थस? उदय। उदय। अउ बड़े हो का बनबे? चल बता बेटा, बड़े हो का बनबे? जोर से बोल। डॉक्टर। चलो अच्छा बात है संगवारी हो, एमन बड़े हो तीन तीन झन डॉक्टर बनी हमर घर के मन ह, ज्यादा दिक्कत नहीं होवय हमन ला। तो इती ल देख ना बेटा, तो सीधा बैठ। का काम रहिथे डॉक्टर के, का करथे डॉक्टर ह? जल्दी बता, जल्दी, चालू है। गोली देथे। का के गोली देथे? सर्दी खांसी गोली देथे। Very good. आ तो खड़ो हो, तो खड़ो हो, ऐसे खड़ो हो तब बताबे। इती आऊ। सर्दी खांसी गोली देथे। वो का करथे डॉक्टर ह? सूजी लगाथे। हाँ, वेरी गुड, बहुत अच्छा। सही से होना था। ठीक, अउ का करथे? हैं? का का काम रहिथे डॉक्टर मन के? हैं? नहीं जानस? चल ठीक है संगवारी हो, उहू डॉक्टर बनही, उहू डॉक्टर बनही, अउ चंदन तक डॉक्टर बनही। सबसे पहली साफ सफाई में ध्यान देना है, ठीक है? हाथ मुँह धो अपन अपन, ओकर बाद जाओ खाना उना खाओ। मस्त बना है, क्या बना है आज? पूड़ी भजिया। ठीक है, जाओ बेटा रखो। तो ये है हमर घर के कहानी। हैं? सगा मन रुके के चीज है वो, सगा मन ला कितेच नहीं, मैं आहूँ तो जाबे कि मत जा कहिके। संगवारी हो, हमर घर सगा आए रहिस हे, कुटरू ले सगा आए रहिस हे, बुआ के बेटा बेटी मन। हाँ, तो ये कुमकुम कहाथे रोके काबर नहीं है कहिके, ये ह उदास है, नहीं उदास हो गए। तो ठीक है संगवारी हो, ये रहिस हमर छोटे से व्लॉग, हमर लइका मन के व्लॉग। एमन का बनबो कहात तेला आप मन के साथ शेयर करे हन। अउ तो वीडियो ल इही में समाप्त करत हन। ये उदास हो गए कि एकर सगा मन चल दे कहिके। तो आज के वीडियो आप मन ला, चल जल्दी बोल इती देख के चल, देखना। आज के वीडियो आप मन ला संगवारी हो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलथन आप मन ला नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम, जय छत्तीसगढ़।